वेदानंद जी महाराज की जय। वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव, सर्वकार्येषु सर्वदा। आबे जी देवा आबे मोर अंगना। गणपति स्वामी तैं गौरी के ललना, गणपति स्वामी तैं गौरी के ललना, आबे जी देवा आबे मोर अंगना, आबे जी देवा आबे मोर अंगना। गणपति स्वामी तैं गौरी के ललना, गणपति स्वामी तैं गौरी के ललना, आबे जी देवा आबे मोर अंगना, आबे जी देवा आबे मोर अंगना। रिद्धि सिद्धि के तैं हा स्वामी, एक दंत चार भुजा धारी। रिद्धि सिद्धि के तैं हा स्वामी, एक दंत चार भुजा धारी। सुर ताल छूटे झन, सुर ताल छूटे झन, तोर करत हों वंदना। आबे जी देवा आबे मोर अंगना, आबे जी देवा आबे मोर अंगना। बुद्धि के तैं हा देवइया, बिगड़ी के तैं हा बनइया। बुद्धि के तैं हा देवइया, बिगड़ी के तैं हा बनइया। पहिली पूजा तोर होथे, पहिली पूजा तोर होथे, मोर गौरी के ललना। आबे जी देवा आबे मोर अंगना, आबे जी देवा आबे मोर अंगना। गणपति स्वामी गौरी के ललना, गणपति स्वामी गौरी के ललना, आबे जी देवा आबे मोर अंगना, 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 आबे जी देवा आबे मोर अंगना। प्रेम से बोलिए भरत प्रिय रामचंद्र की जय। बोल सच्चिदानंद भगवान की जय। बोले उमापति महादेव की जय। ओम। परमेश्वराय नमः। श्री मातृपितृचरणकमलेभ्यो नमः। श्री गुरुर्देवो चरणकमलेभ्यो नमः। ॐ वर्णानाम् अर्थसङ्घानाम् रसानां छन्दसामपि मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणीविनायकौ। कि लेते सदा सुधि दीन के, सहज दया के धार। जननी जनक दया के, प्रभु जय श्री सीताराम। कि मात मेरी सिया जानकी, पिता है श्री राम। ऐसे युगल चरण को मेरा कोटि कोटि प्रणाम। व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे। नमो वै ब्रह्मनिधये वसिष्ठाय नमो नमः। वसिष्ठाय नमो नमः। प्रेम से बोल सच्चिदानंद भगवान की। सिया राम मैं सब जग जानी, करहूँ प्रणाम जोर जुग पानी। आवो, विश्व के विशाल धरोहर में समाए 195 देश, जेमा सबले बढ़िया, सबले सुग्घर हमर भारत देश। माँ भारती के पावन विशाल हृदय कोरा मा समाए 33 जिला ला अपन बाहों में समेटे प्यारा प्रांत छत्तीसगढ़। और छत्तीसगढ़ के पावन मयारू हरियर कोरा मा बसे दया मया के सुग्घर गांव, पावन धराधाम शुक्ला डीह के पावन चंदन कस माटी ला कोटि कोटि नमन। आवो, अकारण करुणावरणाल भक्तवत्सल भगवान श्री सीताराम जी के पावन कृपा से आज शुक्ला डीह के पावन हृदय स्थल मा दो दिवसीय भव्य रामचरित मानस प्रतियोगिता के आयोजन कराए जात हे। अइसन विशाल धर्ममंच मा विराजे राम कथा के रसिक श्रोता समाज, करुणामयी शक्ति स्वरूपा ममतामयी महतारी मन ला, धर्म के धुरी ला धारण करिया जम्मो सियान मन ला, भगवान श्री राम के जइसे बाल लीला करिया जम्मो छोटे छोटे लइका मन ला, संगे संग परमात्मा श्री राम जी के विशाल धर्ममंच के सारथी, अवैया जवैया के हियाव करिया और मीठ बोली के सुंदर धनी, साथ ही छत्तीसगढ़ के बहुत ही सुंदर भगवताचार्य आदरणीय हमर गुरुदेव शुक्ला जी के पावन चरण कमल मा, संगे संग ये प्रतियोगिता के मंच आय और ये मंच मा विराजे नीर क्षीर विवेकी ब्रह्मा विष्णु महेश के जइसे गुणी ज्ञानी आदरणीय निर्णायक गुरुजन, साथ ही जेकर ध्वनि विस्तार यंत्र के माध्यम ले पूरा गांव हर जीव राम कथा के रसपान करत हे, अइसन माइक ऑपरेटर, आयोजक परिवार और समस्त ग्रामवासी, साथ ही साथ परमात्मा श्री राम जी के अविरल राम कथा रूपी पावन पुरवैया के हिलोरा लेवत बइठे जम्मो रसिक संत समाज ला सरगम मानस परिवार, ग्राम हंचलपुर, तहसील कुरुद, जिला धमतरी के जम्मो निराबोध बालक मन के डहार ले सादर प्रणाम हे, स्वीकार करो। आवो, ये तो राम कथा अथाह सागर हे। अब हम सब छोटे चांटी अन दाई हो, अब कहिथे चांटी कभू सागर के थाह नहीं पा सके। अरे हम जइसे निराबोध बालक भला परमात्मा के कथा का कहि सकबो? ये तो केवल परमात्मा के कृपा आय कि आप जइसे संत के दर्शन करे के सौभाग्य हम जइसे अकिंचन बालक ला मिलिस। अउ चलो, समस्त आयोजक परिवार, समस्त ग्रामवासी ला कोटि हृदय से साधुवाद ज्ञापित करत, पुनः आप सबके अंतरात्मा बैठे परमात्मा श्री राम जी, ये राम कथा के प्रथम श्रोता हनुमंत लाल जी महाराज और ये राम कथा के प्रथम वक्ता, रचने वाला स्वयं विश्वास स्वरूप भगवान शंकर, श्रद्धा स्वरूप माता पार्वती के पावन चरण कमल ला कोटिशः नमन करत भगवान श्री राम जी के पावन दरबार हे। आवो मिले पावन कथा प्रसंग लंका कांड के चर्चा आपके बीच करबो, जहां गोस्वामी तुलसीदास जी लिखथे, शंकर प्रिय मम द्रोही, शिव द्रोही मम दास, ते नर करहीं कलप भरि घोर नरक मह वास। प्रेम से बोल सच्चिदानंद भगवान की। आइए भाव से आप सब अपने अंतरात्मा के श्री राम को प्रणाम करते हुए दोनों हाथ ऊपर उठा के जोरदार जयकारा। जेकर जेकर दू ठन हाथ, हाँ, पीछू वाले मन से, दीदी मन से भी निवेदन, भैया मन से, जय जय श्री राम, जय जय श्री राम, जय जय श्री राम। आवो। कहात होही दाई मन गा, हंचलपुर ले आहे, भारी हलचल मचाही। अइसन कहीं नहीं हे दाई हो, ना सकल हे, ना अकल हे, ना राग हे, ना अनुराग हे, बस आप सबके आशीर्वाद अउ भगवान के कृपा हे। काबर संत के दर्शन होना। आप अउ हम सब रात दिन पूजा करत हन, लेकिन पूजा तो करथन, हमर जीवन में ज्ञान भी हे, विश्वास भी हे, लेकिन ओकर बाद भी भगवान के कृपा नहीं होवत हे। ए बात ला कइसे जानबो? कतको झन तो एक लोटा जल, सब समस्या हल, रोज चढ़ात हे, एक हफ्ता चढ़ाही, काम पूरा नहीं होता, हम बजरंग बली के पार्टी बदल लेथे। तो ऐसा नहीं, भगवान हमर ऊपर कृपा करत हे, नहीं करत हे, कइसे जानबो? ये रामचरित मानस प्रमाण हे। बिन हरि कृपा मिलहि नहीं संता। बिना भगवान के कृपा के संत मिलने वाला नहीं हे। अउ आज आप सब ला संत समागम मिले हे, सत्संग करे के सौभाग्य मिले हे, भगवान राम के दरबार मिले हे, अमृतमय राम कथा मिले हे। आओ, अइसन सुंदर सौभाग्य मिलना, यही भगवान की कृपा हे। बोल सच्चिदानंद भगवान की। आवो, अइसे कथा जे करना हे तेन ह, हे नहीं? अब आप मन कहात हो कथा कही, हम कथा नहीं कही। केवल कथा के चर्चा करबो, कथा ऑलरेडी हम लिखा हे। शंकर प्रिय मम द्रोही, शिव द्रोही मम दास, अउ ते नर करहि कलप भर घोर नरक मह वास। आवो, इहाँ बइठे हो तेम कतका झन ला विश्वास हे भगवान के ऊपर? हाथ ला टांगो, कोनो ल नहीं हे, त एकर झन बइठो। हे नहीं? हाँ, भैया मन ला बिल्कुल विश्वास नहीं हे। हाँ, सबको विश्वास हे। तो एक बार जोरदार जय जय श्री राम। जेन कथा करबो तेन, चर्चा करबो तेन विश्वास के बात हे दादा, बिना विश्वास संसार में कुछ होने वाला नहीं हे। मोको कहाँ ढूंढे तू बंदे, मैं तो तेरे पास में, ना तीरथ ना काशी प्यारे, ना तो मैं कैलाश में। हाँ, तो कहाँ हे? न तेरे अंदर मेरे अंदर, मैं सबके हूँ विश्वास में। कहे संसार में भगवान कहाँ है? तो केवल आप सबके विश्वास में। आओ, जीवन में सबसे पहली सीढ़ी चाहिए परमात्मा से मिलना है तो ज्ञान। तो ज्ञान के पहली का, ज्ञान कहाँ से मिलथे? कहे सत्संग करो, सत्संग से ज्ञान मिलथे, ज्ञान से वैराग्य, वैराग्य से भक्ति, भक्ति से प्रेम, और प्रेम से ही तो परमात्मा मिलते हैं महाराज। जय जय श्री राम। हाँ, कहे करो, नहीं कहना है, नहीं कहना है, का कहना है? जय जय श्री राम। देखो दाई हो, एकर बइठे न राम के नाम यदि मुख में ना आए, तो ये राम कथा करना अउ राम कथा करवाना भी व्यर्थ है। काबर? जेकर लिए संत महात्मा तैयारी करथे, जनम जनम मुनि जतन कराए, अंत राम मुख आवत नाहि। अरे जेकर जइसन मति तेकर तइसन गति कथे, मानव जनम काबर धरे हन? हैं? काबर रे वो? कोन हे? सट्ठी म जाबो तिली लाड़ू खाए बर कहा। हैं? सट्ठी म जाबो तिली लाड़ू खाए बर, बिहाव म जाबो त मोतीचूर के लाड़ू खाए बर, मरनी म जाबो त अइरसा जमाए बर, हैं? अउ तीजा जाबो त लुगरा नपाए बर, अउ ठेलहा होगेन दीदी हो त परोसी संचारी गोठियाए बर। इही तो जिनगी के सार हे, बाकी सब बेकार हे। कहाँ राम कथा हे नहीं? ये नहीं, राम नाम सार है, बाकी सब बेकार है। ये जीव केवल और केवल अंत समय जो पाथे जनम, वो मानुष तन। अउ इही एक ही साधन, साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाही न जे परलोक संभारा, केवल मुक्ति के तक जाना हे। अब मुक्ति का हे? कई झन मन कथे, "वो दुनिया ले चल दिस भैया, मुक्ति मिल गया।" गलत। अरे, ये मुक्ति नहीं। मुक्ति क्या है? जब जीव का पाप और पुण्य दोनों नष्ट हो जाए, ये जन्म मरण का काल जो है खत्म हो जाए, वही मुक्ति है। बोल सच्चिदानंद भगवान की। ये भवसागर हे, अउ भवसागर में हर जीव का करथे? जनम लेथे, मर जथे, जनम लेथे, मर जथे, जनम लेथे, मर जथे, खाली इहीच बूता, अउ कोई काम। तो इनको देखो, रामचरित मानस के नाम ही स्पष्ट करथे का? रामचरित मानस एहि नामा, श्रवण सुनत पावहि विश्रामा। रामचरित मानस एहि नामा और श्रवण सुनत पावहि विश्रामा। ये रामचरित मानस जिनके पढ़ने सुनने से जीव को विश्राम मिल जाए, तो विश्राम क्या है? विश्राम एक ऐसी दशा है जब जीव का पाप और पुण्य, जन्म मृत्यु से छुटकारा मिल जाए, वही विश्राम है। बोल सच्चिदानंद भगवान की। अब पावन कथा प्रसंग के ओर आगे बढ़थन। ओकर पहिली का करबो? त कहे मन वाणी पवित्र करबो। काबर? ये राम कथा के दरबार, ये अमृतमयी राम कथा रूपी गंगा हे। आप हम सब तन ला धोना हे, जीवन के पाप काटना हे, गंगा जथन, खाली तन धोवत हे, मन नहीं। इसलिए कबीरदास जी कहते हैं, "अजमल मल धोए शरीर को और धोए न मन का मैल, नहाए गंगा गोमती और रहे बैल के बैल।" कहे महाराज, तन को तो लाख धोते रहे, गंगा नहाए, गोदावरी नहाए, यमुना नहाए, क्या आपका मन पवित्र हुआ? नहीं प्यारे। इसलिए मन पवित्र करना है तो गोस्वामी तुलसीदास जी से पूछे, "महाराज, क्या करना चाहिए?" बोले, "राम कथा मंदाकिनी चित्रकूट चित चारु।" हाँ, राम कथा मंदाकिनी, यही राम कथा रूपी मंदाकिनी। आओ, आप हम सब मन निर्मल करते हुए प्यारा भजन, तत्पश्चात आगे कथा की यात्रा। ये भगवान शंकर और राम जी का संबंध क्या है? ये परमात्मा शिव और परमात्मा राम है कौन? आइए, संसार में भगवान शिव के जैसे राम के दास कोनो नहीं, और भगवान राम के स्वामी भी कोई नहीं, है ना? आइए, जिनको हम गुरु स्वरूप मानते हैं, भवानी शंकर वचा श्रद्धा विश्वास रूपिणौ, जो विश्वास का प्रतीक है, वो भगवान शंकर राम के बिना कैसे अधूरा है और राम भगवान शिव के बिना कैसे अधूरा है, इन बात की चर्चा करें। भाव के साथ दोनों हाथ ऊपर उठा, का कहना है? हैं? कोने में नड्डा खाहूं कहाथे? वाह, ओकर बर नहीं कहाथे। जय जय श्री राम। चलिए, भाव के साथ ताली बजा करके। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। त्रेता मा तहि राम, द्वापर मा तैं घनश्याम, महिमा ला गावों तोर घड़ी रे घड़ी। त्रेता मा तहि राम। त्रेता मा तहि राम, द्वापर मा तैं घनश्याम। त्रेता मा तहि राम, द्वापर मा तैं घनश्याम। महिमा ला गावों तोर घड़ी रे घड़ी। त्रेता मा तहि राम, द्वापर मा तैं घनश्याम। महिमा ला गावों तोर घड़ी रे घड़ी। त्रेता मा तहि राम। राजा दशरथ के अंगना बैजनिया बजाए गा। राजा दशरथ के अंगना बैजनिया बजाए गा। नंद बाबा यशोदा के, नंद बाबा यशोदा के मान ला बढ़ाए। त्रेता मा तहि राम, द्वापर मा तैं मारे धरनी उबारे, संतन ला संहारे गा। पापी मारे धरनी उबारे, संतन ला संहारे गा। गिरे थके हपटे मन के, गिरे थके हपटे मन के, मान ला बढ़ाए। त्रेता मा धरनी राम, द्वापर मा तैं घनश्याम। महिमा ला गावों तोर घड़ी रे घड़ी। त्रेता मा तैं राम, द्वापर मा तैं घनश्याम। महिमा ला गावों तोर घड़ी रे घड़ी। त्रेता मा तैं राम। राम राज लाए बर तैं रावण ला संहारे गा। राम राज लाए बर तैं रावण ला संहारे गा। कंस शिशुपाल जैसे, कंस शिशुपाल जैसे अधर्मी ला तारे। त्रेता मा तैं राम, द्वापर मा तैं घनश्याम। महिमा ला गावों तोर घड़ी रे घड़ी। त्रेता मा तैं राम, द्वापर मा तैं घनश्याम। महिमा ला गावों तोर घड़ी रे घड़ी। त्रेता मा तैं राम, द्वापर मा तैं घनश्याम। महिमा ला गावों तोर घड़ी रे घड़ी। त्रेता मा तैं राम। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। बोल सच्चिदानंद भगवान की जय। सब गए हे गा। अरे जे बोलत हे जय, तेकर जिंदगी हे, जे नी बोलाय जय, तेकर जिंदगी हे गय। आप सब ला बोलाना हे जय, काबर आप सबके होही जय जय, जय जय श्री राम। अइसने बने जय बोलाय कर दाई, बने लागथे, है नी? आओ पावन कथा की ओर। शंकर प्रेम द्रोही, शिव द्रोही मम दास, ते नर करहि कलप भरि, घोर नरक मह वास। बोल सियावर रामचंद्र की। शंकर प्रेम द्रोही। आप हम सब कोन कोन जथो, एक लोटा जल, सब समस्या हल। सब जथो। का शर्माना, श्री शिवाय। ये भगवान शंकर कोन ए दाई हो? देखो, रावण कर जो तीन हथियार है ना, वो तीनों हथियार के उपयोग कोन करिस जानथो? राम जी। बाबा गोस्वामी तुलसीदास जी बड़ा सुंदर भाव लिखथे, सचिव वेद गुरु तीनी, जो प्रिय बोलहि आय, राजधर्म तीन कर, होहहि बेगहि नाय। सचिव वैद गुरु तीनी, जो प्रिय बोलहि आय। सचिव, वैद अउ गुरु। त रावण के तीन झन, ओकर गुरु कोने कहे? भगवान शंकर। ओकर वैद कोने कहे? सुखेन वैद, है नी? अउ सचिव याने कोन? त कहे ओकर सबसे अच्छा सचिव विभीषण जी महाराज। त तीनों ला अपन हाथ से गंवा डरिस कोन? रावण। अब वो तीनों शरण में कोन ले लिस? भगवान राम। सबसे पहले विभीषण जी महाराज, है नी? ओकर बाद जब आवश्यकता पड़िस त ओकर वैद्य सुखेन ला भी ले आइस। और फिर ओकर गुरु जब सेतु बंधन करिस परमात्मा राम जी, तो भगवान शंकर, देखो, अब आप और हम सब जानते हैं कि भगवान राम और भगवान शंकर कौन है। रामचरितमानस कहती है कि भगवान शंकर जो है विश्वास का प्रतीक है। भवानी शंकरो च श्रद्धा विश्वास रूपिणः। भवानी शंकरो च श्रद्धा विश्वास रूपिणः। अब ये बताओ दाई हो, हम कोनो काम ला करथन, कहीं मंदिर जथन, कोई पूजा करथन, चाहे परिवार के बात क्यों ना, चाहे रिश्ता के बात क्यों ना, बिना विश्वास के कोनो रिश्ता चलथे का? जब रिश्ता नी चल सके, देश नी चल सके, त फेर बाकी चीज चलही कइसे? तो आप और हम के जीवन में भी जो भक्ति है, एक सगुण और निर्गुण भक्ति, जेला सकाम और निष्काम भक्ति कहे जाथे। वैसे तो निष्काम भक्ति के अंदर वो नौ प्रकार के भक्ति आथे, है ना? प्रथम भक्ति संतन कर संगा, वहां से लेकर के भगवान के जो आठ प्रकार के श्रवण कीर्तन, ऐसे नौ प्रकार की जो भक्ति है, वो नौ भक्ति जो है निष्काम भक्ति के अंतर्गत आथे। तो आप हम सब भक्ति तो जरूर करथन, लेकिन वो भक्ति फलित कब होय? तो कहे आदमी के जीवन में ज्ञान भी होना चाहिए। विश्वास आप हम सबके जीवन में है, लेकिन ओकर साथ साथ ज्ञान नहीं है। तो भगवान राम कहे ज्ञान के प्रतीक ए दाई हो, है ना? अउ ज्ञान कब मिलथे? तो कहे सत्संग से। अउ ज्ञान जब आथे तो आदमी के जीवन में वैराग्य आथे, तब तो कहीं विश्वास। तो महाराज आओ, ये भगवान शिव शंकर और राम जी के जो अटूट संबंध है, तो रामचरितमानस के अनुसार जेन भगवान शिव के भक्ति करथे, लेकिन भगवान राम से बैर करथे। दूसरा कि जे भगवान राम से प्रेम करथे, लेकिन भगवान शंकर से बैर करथे। ये दोनों ही स्थिति में वो जीव कल्प भर नरक में वास करही कथे। त नरक काला कथे दाई हो, कोनो देखे हो? धुन मंगलू राम उहाँ जाके बतइस हे, उहाँ नरक ए ददा, मत जाहू अइसे। तो जाने वाले चले गए, वो लौट कर कभी नहीं आते। अब आएंगे तो वो थोड़ी ना बताही मैं नरक में गे रहूं, स्वर्ग में गे रहूं। तो कहते हैं कि यही जीवन व्यक्ति का स्वर्ग और नरक है। आप कर्म जैसा करोगे वैसा फल आपको मिलेगा और उसी से आपका सुख और दुख निर्धारित होगा। तो रामचरितमानस में भी कहे गए, ये सब विधि के हाथ है महाराज, भगवान के हाथ में, हमर हाथ में कुछ नहीं है। तो आओ, हमर जीवन में सबसे पहली तो ज्ञान के आवश्यकता है। अब आप हम सब भगवान के भक्ति करत हन, रात दिन एक एक लोटा लेके जल चढ़ात हन, लेकिन हमला ये पताच नहीं है कि जल कैसे चढ़ाना है, नहीं? ओकर विधि विधान के बारे में हमला कोई ज्ञानेच नहीं है। तहन एती कहा टार दी, हम रात दिन पानी भी तो था, हमर कहींच नहीं होत, तो तोर का होही? उसके बारे में जानना है। अच्छा, एक ठन ये बताओ, नारी मन चार प्रकार से लोटा ल धरथे, जानथो वो? पुराना सियान मन, अब पहिली के सियान मन अपन बहू ल बताबे नहीं करे, का जानही बिचारी मन। मैं बतात हूँ, ध्यान से सुनो। अब काय शुक्ला डी वाले मन अपन हो, तेकर सेती बतात हूँ, मैं सब जगह नहीं बताऊँ। तुमन अपन आपसी आदमी के बता देथो, त चुपचाप सुनो अउ जावत ते मन ल मत रोको, जावन दे। काबर सांझ कन प्रसाद के व्यवस्था है, एक एक कप मिलही त एक एक गिलास चाह पीबो, है नहीं? आओ, चलिए, जय जय श्री राम। तो चार प्रकार से नारी मन लोटा धरथे। पहली कइसे, जब काकरो घर सगा आ जाए, त सगा आए त वो पानी देना है, है नहीं? त पानी देना है, तब दाई मन कइसे करतिस, अइसे दू ठन अंगरी ले अइसे लोटा के मुहड़ा में फंसतिस, ले ओ सगा पानी, है नहीं? दूसरा, मान लो सगा ला पानी देना है, चाय पिए बर पानी का, तब अइसे ट्रे में अइसे धरतिस, ए दे, ए दूसरा प्रकार, है नहीं? अब तीसरा, खाए ल देना है सगा ला, त एक हाथ ले अइसे हे बनाही प्लेट वो, एमे लोटा रखही अइसे धरही, ले सगा पानी। अउ चौथा, बड़ा खतरनाक, आजकल तो सिस्टम नंदा गे हे। पहिली जब खइरखा डांड़ डहन जान, त लोटा ल अइसे धरे, नगा। हाँ, समझ गे, वो कावल स्पष्ट बता दे। त चार प्रकार के। अब देख ले, कोनो कोनो मन ह वो जल चढ़ाए ल जात हे, लोटा ल कइसे धरे हे? त वो भगवान शंकर स्वीकार करही गा? वो खुदे कंफ्यूजन में हे, ते कहाँ जात हे तेला? तो ज्ञान का होना भी हमारे जीवन में उतना ही जरूरी है। अब एक झन ज्ञानी है, रात दिन पूजा, चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता है वो। ओकर बाद ओकर मन में बिल्कुल ही विश्वास नहीं है। वो बस जितना विधि विधान, संसार के हर विधि में पूजा करत हो, ओकरो काम पूरा नहीं होत। काबर होही? ओकर मन में तो विश्वास है। तो हमारे जीवन में विश्वास है, लेकिन कभी कभी ज्ञान का अभाव होने के कारण। अच्छा, एक उदाहरण आप ला बता दूं। अब एक झन आदमी हे, मोर साथ रहिस, अब्बड़ दिन ले काम करिस, वो बिहार के हरे। अब मैं ओकर बारे में नहीं जानों, लेकिन मोला ओकर ऊपर पूरा विश्वास है। वो कहाँ ला हे, का करे हे, कुछ नहीं जानों। एक साथे दोस्ती हो गे, ओकर बारे में मोला कुछ ज्ञान नहीं है ना, वो कहाँ रथे, कहाँ आथे, कहाँ जाथे। एक दिन मोला अचानक दे दे भैया 10,000 अइसे के। अब चल विश्वास हे मोला अइसे के दे दे। अब वो पैसा ल धरिस तहन ओकर बाद वापिस आबे नहीं करिस भैया, है नहीं? तब बताओ, मोर ओकर ऊपर विश्वास रिहिस जरूर है, लेकिन अब हो सकथे ज्ञान रहतिस तो ओकर कर ले जाके वसूली भी कर लेते, तो कहीं ना कहीं ओकर से मोर तकलीफ होइस कि नहीं। तो हमर जीवन में जो दुख आथे, ज्ञान और विश्वास के अभाव के कारण, यही भगवान शिव शंकर और श्री राम जी का संबंध है। बोल सच्चिदानंद भगवान की। अब कहे भगवान शंकर कौन है? बोल शिव शंकर भगवान की जय। बोल उमापति हर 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 महादेव की। अइसे शंकर जी के नाम आथे तो मन आनंद हो जाना चाहिए। नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय। मंदाग्नि सलिल चंदन चर्चिताय नंदीश्वर प्रमथनाथ महेश्वराय मंदार पुष्प बहु पुष्प सुपूजिताय तस्मै मकाराय नमः शिवाय। शिवाय गौरी वदनाब्ज वृंद सूर्याय दक्ष द्रोणासकाय श्री नीलकंठाय वृद्धाजाय तस्मै शिकाराय नमः शिवाय। वसिष्ठ कुंभोद्भव भगवतमार्य मुनींद्र देवार्चित शेखराय चंद्राय अर्क वैश्वानर लोचनाय तस्मै वकाराय नमः शिवाय। यक्ष स्वरूपाय जटाधराय पिनाक हस्ताय सनातनाय दिव्याय देवाय दिगंबराय तस्मै यकाराय नमः शिवाय। बोल श्री शंकर भगवान की। काय वो? आय? काला काला गोठियात रहिस हे का? यही शिव महापुराण की वो दिव्य शक्ति है जिनका अनुसरण करके सारे देव परमात्मा शिव की कृपा पाते हैं। यही शिव पंचाक्षर स्त्रोत मंत्र है जिनका जाप करने से बड़े से बड़े संत महात्मा ऋषि मुनि ज्ञानी सब भगवान की कृपा पाते हैं। तो भगवान के स्वरूप बड़ा दिव्य है। अब देखो, भगवान शंकर और राम जी में दो संबंध समान है। कैसे? एक भगवान के नामकरण से जानथन, जो आनंद सिंधु सुख राशि, सीकर तय त्रयलोक सुपासे। जो सुख धाम राम अस नामा, अखिल लोक दायक विश्रामा। आइए, भगवान कोन हे? आनंद के सागर, भगवान राम भी। अब भगवान शंकर कौन है? सानंदमानंद वने वसंतम, आनंद कंदम हतपाप वृंदम, वाराणसीनाथ नाथ नाथम, श्री विश्वनाथम शरणम प्रपद्ये। सानंदमानंद वने वसंतम, आनंद कंदम हतपाप वृंदम। जेकर आय से जीवन के सब पाप दूर हो जाथे, हाँ, वो भगवान शंकर। तो दोनों क्या है? आनंद कंद है, दोनों में समानता। आइए, एक प्यारा भजन, तत्पश्चात आगे कथा की यात्रा। बड़ जल्दी असकटा जाथो, भजन भी जरूरी है। चलिए भाव से जय जय श्री राम। प्रेम से बोलिए भरत प्रिय रामचंद्र की जय। मानस गंगा के अगम अपारा, जिनगी के आधार। राम सिया ला मन में बसा ले, हो जाबे तैं पार। रघुराई मोर, मोला तार देबे का गा, मोला तार देबे का। हे रघुराई मोर, मोला तार देबे का गा, मोला तार देबे का। जिनगी के मोह माया ले उबार लेबे का गा, तैं उबार लेबे का। जिनगी के मोह माया ले उबार लेबे का गा, तैं उबार लेबे का। मोर दिल आए, मानस गंगा बोहावे। मोर दिल आए, मानस गंगा बोहावे। राम नाम के पीके मतौना, माते रहि जाबे गा, माते रहि जाबे। राम नाम के पीके मतौना, माते रहि जाबे गा, माते रहि जाबे। एके वाणी मा सुघर जिनगी के रंग बताए। ये दीदी भाई मोर, पहिचान लेबे का गा, पहिचान लेबे का। ये दीदी भाई मोर, पहिचान लेबे का गा, पहिचान लेबे का। सात चरण मानस गंगा ला, ते जान लेबे का गा, ते जान लेबे का। सात चरण मानस गंगा ला, ते जान लेबे का गा, ते जान लेबे का। गोद में आए, मानस गंगा बोहावे, गोद में आए, मानस गंगा बोहावे। राम नाम के टीके मा तोला, माते रहि जाबे गा, माते रहि जाबे। राम नाम के टीके मा तोला, माते रहि जाबे गा, माते रहि जाबे। ये जिनगी के नइ हे भरोसा, एक दिन ये ढल जाही। हाड़ा मांस के ये काया हा माटी मा मिल जाही। ये संगवारी मोर, तन संवार लेबे का गा, तन संवार लेबे का। ये संगवारी मोर, तन संवार लेबे का गा, तन संवार लेबे का। नइ मिले संगी ये मौका गा, पहिचान लेबे का गा, पहिचान लेबे का। नइ मिले संगी ये मौका गा, पहिचान लेबे का गा, पहिचान लेबे का। गोद में आए, मानस गंगा बोहावे, गोद में आए, मानस गंगा बोहावे। राम नाम के टीके मा तोला, माते रहि जाबे गा, माते रहि जाबे। राम नाम के टीके मा तोला, माते रहि जाबे गा, माते रहि जाबे। सियावर राम, राजा रामचंद्र की जय। बोल सच्चिदानंद भगवान की जय। तो भगवान शंकर और भगवान राम। तो आज जब भगवान श्री राम जी सेतु बंधन करथे लंका और भारत के बीच, तो भगवान राम कथे, "अतेक बड़ पुलिया ल रचे हन का, इहाँ नान नान घरौंदा बनत हे, तेकर बर बड़े बड़े पूजा करत हे। अउ अतेक बड़ काम ह ओकर कृपा से होगे, मालिक के कृपा से।" भगवान राम कहे तो भगवान राम नदी के तीर बइठिस, सागर के तीर में, और सागर के तीर में बइठ के, बइठे बइठे भगवान 3 फीट के शिवलिंग की स्थापना करथे। ध्यायेदजानुबाहुं धृतसर्वत्र पद्मासनस्थम्। भगवान राम क्या है? कहे अजानुबाहु। अजानुबाहु काला कथे जानथव वो? हैं? कोनो आदमी जइसे सात धान की स्थिति में अइसे खड़े कराबे, ओकर दोनों हाथ ह माड़ी अतका दूर पहुंच गे ना, समझ ले ना, वो अजानुबाहु। करोड़ों में एक ऐसा मिलता है, है नहीं? कतको झन के अपर टिपर हो जाथे, लेकिन भगवान राम अजानुबाहु थे। ध्यायेदजानुबाहुं धृतसर्वत्र पद्मासनस्थम्। तो भगवान राम अजानुबाहु थे, बैठे बैठे भगवान शिव के, देखो प्रेम कैसा होता है। भगवान शंकर जइसे समाधिस्थ भगवान जइसे, शंकर जइसे प्रेम करने वाला कोई नहीं। एक दिन भगवान शंकर जस्ट वो हा समाधि ले जागे रिहिसे। अब जागे रिहिस त ओकर मुख में सदैव राम के नाम रहिथे। अब ओती ले माता पार्वती अइसे कथे, अब कहीं कहीं बात करत करत फट ले राम कहि दिस। अउ राम जइसे किहिस, भइया, आप अउ हम सब दुनिया में संत देखथन, तेला समाधि लगाए बर कतका कष्ट करना पड़थे, लेकिन भगवान शंकर ऐसे भक्त हैं राम जी के, जइसे ही भगवान राम के नाम सुनिस, समाधिस्थ हो गे। माता पार्वती दंग रह गे, अइसे का हो गे, त फेर समाधि में चल दिस। तब ओकर बइठे रहय नारद जी महाराज, देखत रहय, कथे, "मैया, इनके सामने सब कहना, राम न कहना, क्योंकि यदि आप राम कहोगे तो फिर भगवान किसी काम का नहीं।" क्यों? क्योंकि ये राम का हो जाता है और उनके जीवन में काम कभी नहीं आता। तेकर सेती वो तहूँ ल भुला जाही पार्वती, अइसे किहिस। माता जी ने बताइन ना। तो ऐसे हमारे भोलेनाथ। तो भगवान शंकर के शिवलिंग की स्थापना करथे, पूजा कराना है महाराज। तब पूजा कराना है तब ब्राह्मण चाहिए, है नी? तो अच्छा, एक और एकर मुख्य, जब आगे भगवान की शिवलिंग की स्थापना करथे तो वो 12 ज्योतिर्लिंग में से एक ज्योतिर्लिंग, ओकर नाम है रामेश्वरम। बोल रामेश्वरम भगवान की। अब ये रामेश्वरम है कौन? तो कहते भगवान शिव शंकर की वो शिवलिंग जिनको स्वयं भगवान श्री राम ने स्थापित किया था। इसलिए हमारे संत और हमारे वेद पुराण यही कहते हैं कि रामस्य ईश्वर स रामेश्वरम और राम ईश्वरो यस्य रामेश्वरम। एक दिन हनुमान जी पूछिस, महाराज, ये रामेश्वरम के अर्थ का होथे? तो कहिस, जो राम का ईश्वर है वही रामेश्वर है। भगवान शंकर ल पूछथे तो कथे, जो मेरा ईश्वर राम है वही रामेश्वरम है। बोल सियावर रामचंद्र की। तो जीवन में, हर व्यक्ति के जीवन में ज्ञान और विश्वास की एक ऐसी अटूट बंधन है। यदि आपके जीवन में ज्ञान है और विश्वास नहीं, तो आपके जीवन में दुख ही दुख होगा, सुख आने वाला नहीं है। और यदि आपके जीवन में केवल विश्वास है और ज्ञान नहीं, तो भी दुख होगा। इसलिए आपके जीवन में ज्ञान भी होना चाहिए और विश्वास भी होना चाहिए। उसके बाद मैं गारंटी देता हूं कि आपका यदि ऐसा कोई काम नहीं जो संभव ना हो, ऐसे कोई काम नहीं जो आपके पूरा ना हो। हाँ, तो आप जब भगवान शिव में जल चढ़ाए जात हो, तो ओम नमः शिवाय के जाप ना करना। आप ला का करना है? हरे राम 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 हरे हरे। भगवान शिव को बड़े प्रिय थे ये मंत्र, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। तो वो भगवान राम जो उनके ईश्वर है, और जो राम का ईश्वर है वो रामेश्वर है, और जो शिव का ईश्वर है वो रामेश्वर है। इसलिए ज्ञान और विश्वास दोनों का अटूट बंधन आपके जीवन में, यही इस पावन कथा का उद्देश्य था। आइए, पीला बत्ती बर गे, अब ज्यादा देर हमू मन नहीं टिक सकन। चलिए, एक प्यारा भजन, तत्पश्चात। कइसे जाड़ लागत हो? त कइसे जाय नहीं बोला। अरे पइते जीव लेवा परत हवे जाड़, हाथ कनकनावत हे, पाँव ठनठनावत हे, होंठ चनचनावत हे। अउ देख ले सहरिया मन पहिरे कंटोप, दाई कहे लइका ला ये टूरी तोप। अउ हमन तो रहि जाबो सरी हार उघरा, आय हवे चल दिही दू दिन के कुहरा। अरे कोकिला हो कस लेवत हे जाड़, हाथ कनकनावत हे, पाँव ठनठनावत हे, होंठ चनचनावत हे। अइसने जाड़ लागत हे? नहीं, अब तो ठंड कम हो गे। चलिए भाव से जय जय श्री राम और भजन का आनंद दोनों हाथ से तालियों से करते हुए आइए, फिर आप सबसे विदा। प्रेम से बोले भारत माता की। वतन तेरे लिए दिल दिया है जान देंगे, ऐ वतन तेरे लिए। जय हो। सबके हाथ में तालियां। आन है, ऐ वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है, ऐ वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है। हम जिएंगे और मरेंगे, ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान देंगे, ऐ वतन तेरे लिए, ऐ वतन तेरे लिए, ऐ वतन तेरे लिए, ऐ वतन तेरे लिए। प्रेम से बोलिए भारत माता की जय। जय। माया बजरिया किंजरा, घर के जम्मो परेशानी, राम कथा थोकिन सुन ले ना। संवर जही जिनगानी। माया बजरिया म किंजराथस, घर के जम्मो परेशानी। आजा राम दुआरी। बोलिए।